वाह अस्सलाम वालेकुम या अली मदद मां हमार फ़कीर हिन वक्त रनी कोट खां मोटियो आहियां। वरी साईं हज़रत अवैस करनी जो दीदार भी करण आयासीं। साम्हूं मज़ार आहे हज़रत अवैस करनी जी वालदा मोहतरमा जी आहे। हिते उसे पासे आबादी भी आहे। ओ ही साम्हूं क़बरूं बिल्कुलु ईअं आहिनि जीअं हब डैम ते क़बरूं आहिनि या मकली में क़बरूं आहिनि। बिल्कुलु उहा साॻी कटिंग साॻी पोज़ीशन आहे क़बरुनि जी, जंहिंमां जा अंदाज़ो पए थो त हीअ क़बरूं ईअं ही तारीख़ी मक़ाम निहायत काफ़ी पुराणो आहे। हीअ मस्जिद आहे। हीअ साईं जी चिला गाह था चवनि। ओ ही हिते कुझु क़बरूं बि आहिनि। हे माण्हुनि जी सहूलियत लाइ ॾाकण जे मथां छत विधी वई आहे। ओ ही छत आहे। हीअ साम्हूं मस्जिद आहे। हेॾा घर बि आहिनि। ओ होॾे साम्हूं मांझंदि जो शहरु आहे। अॼु छंछरु जी तारीख़ छंछर जो ॾींहुं आहे 2 तारीख़ 3 महीनो 2024। हीअ आहे हज़रत अवैस करनी या रसूलुल्लाह जो आशिक़ आशिक़ त हाणे या रसूलुल्लाह जा सभई आहिनि। सो असांखे हिन वक़्तु वरी अॻिते वञिणो आहे। सो मोकिलणी न आहे। अस्सलामु अलैकुम या अली मदद मर फ़कीर मदार हज़रत अवैस करनी रहमतुल्लाह रज़ी अल्लाह ताला अन्हु। खुदा हाफ़िज़। दिल दुआ में यादि कजो।